गुज़िरियल ॾींहुं भारतीय शहर बंगलुरु में खेलियल मैच में न्यूज़ीलैंड जी इनिंग्स दौरान पाकिस्तानी टीम खे मुक़रर वक़्त खां 2 ओवर्स पोइते हुजण जे करे मैच फीस जो 10% ॾंड लॻायो वियो आहे। आईसीसी जे ज़ाब्तनि मूजिबि आर्टिकल 2.22 जे मूजिबि मुक़रर वक़्त खां घटि ओवर्स करण ते हर ओवर ते मैच फीस जो 5% ॾंड लॻायो वेंदो आहे ऐं पाकिस्तानी टीम वक़्त खां 2 ओवर्स पोइते हुई, जंहिं सबबि पाकिस्तान टीम जे रांदीगरनि ते मैच फीस जो 10% ॾंड लॻायो वियो आहे। आईसीसी जो चवणु आहे त पाकिस्तान क्रिकेट टीम जे कप्तान बाबर आज़म ग़लती खे मञींदे ॾंड जी सज़ा क़बूल कई आहे। इन खां अॻु 28 अक्टूबर ते ॾखण अफ्रीका ख़िलाफ़ खेॾियल मैच में बि पाकिस्तान टीम ते ॾंड लॻायो वियो हो। ॾखण अफ्रीका जी इनिंग्स दौरान पाकिस्तानी टीम मुक़रर वक़्त में 4 ओवर्स पोइते हुई, जंहिं सबबि क़ौमी टीम्स जे रांदीगरनि ते मैच फीस जो 20% ॾंड लॻायो वियो हो। ख़्याल रहे त गुज़िरियल ॾींहुं बरसात सबबि मुतासिर मैच में पाकिस्तान डकवर्थ लुइस मेथड तहत मैच में 21 रन सां कामयाबी हासिल कई हुई। मैच में फ़खर ज़मान 81 बालनि ते 126 रन्स जी नाक़ाबिल शिकस्त इनिंग्स खेॾी हुई, जंहिंमें 11 छक्का ऐं 8 चौका शामिल हुआ।